रिपोर्ट हमर हो गईल जांच हो। अभी की बात रानी कहतानी सच हो। मेडिकल रिपोर्ट हमर हो गईल जांच हो। अभी की बात रानी कहतानी सच हो। इस कोलवा में 14 दिन काटब कैसे, आवते करे जवा में साटब कैसे, उठावा के ललिया हम चाटब कैसे। अरे आवते करे जवा में साटब कैसे, उठावा के ललिया चाटब कैसे। सुनते अभी हमरा खीस हो, वीडियो कॉल पे दिहरानी किस हो। वीडियो कॉल पे दिहरानी किस हो। चाइना के नाम सुनते अभी हमरा खीस हो, वीडियो कॉल पे दिहरानी किस हो। बीमारी नचवले बाबा नरा के नाच हो। अभी की बात रानी कहतानी सच हो। बीमारी नचवले बाबा नरा के नाच हो। अभी के बात रानी कहतानी सच हो। इस कुलवा में 14 दिन काटब कैसे, आवते करे जवा में साटब कैसे, उठावा के ललिया हम चाटब कैसे। अरे आवते करे जवा में साटब कैसे, उठावा के ललिया चाटब कैसे। रिसु बाबू कहे देश पे आइल मजबूरी। रिसु बाबू कहे देश पे आइल मजबूरी। अपन बेगाना लागे कहे सरनपुरी। रिसु बाबू कहे सब पे आइल मजबूरी। गरीब के नजरता चूल्हा में आँच हो। मेडिकल रिपोर्ट हमर हो गईल जांच हो। गरीब के नजरता चूल्हा में आँच हो। मेडिकल रिपोर्ट हमर हो गईल जांच हो। इस कोलवे में 14 दिन काटब कैसे, आवते करे जवा में साटब कैसे, उठावा के ललिया हम चाटब कैसे। अरे आवते करे जवा में साटब कैसे, उठावा के ललिया चाटब कैसे।